तुझाई बनाइस आम्ही कोयला खायचं काम तुला काय बंद करसा थोडी पकायची ना जा कोण दोई कोण खाई काढा दे ना कोण এবে গারা যদি কইলে জানছ নিজের পারাস্তি যদি আমরা কইলে কোন কই পারছি কোতি বড় পার সে যদি নিজে জানি করাস পারে সে যদি জঙ্গল পড়লাস করে চে পড়ালে সব লোক ধর্মী হইতা नाही जाई गुटी बाय टाकून दे निभायता गोल मोठू सारलानी मारी मारले गो सारलानी तुम्ही मारता रे यार तुम्ही मारतो तू केली তুই তো নিজে বলছ নিজে চেঞ্জ হইছে তাই দিন যাবো तुझे मारू नो ये जो ना तुझे मारू ना काय रे कोई बात नाही डाऊ दे काय बघ पारसा कोई बात তুই তো নিজে তো তা উপর উন পটাই তুই নিজে তো কাট বিচ গাল তো পটাই দেবু হেলা তোর নেজার বলে কইলো তোর নেজার উপর উন পটাই দেবু হেলা গোট কাটা নেজার কাট লাগে গোস কাটি বলি ओ यार ते आहे लागते ते নয় গোট কাটা তুই काय লাগে आला डोकरा उठाओ नो डोकरा आहे ने बसो ना तार भिडिओ वर करू तारा आज थोपुतान कबड्डी बनावायला कबड्डी बना करो बेटा सोईत करो महा सोईत करो कौडी बनाई दे केंके मसाला আছে দেখছে यार एने बस से बार बस ना मंगला না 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 आदिवासी परंपरा था গোরসে করে পর পর নি এটা কথাই पोरु केत किदिन जाऊ रे बुकिन आइने সেটা कौन सा जीव हो যার ভাই যদি বসেতে যদি যার জব কষ্ট ভগতে মাফরন আইলা নেলা সেগালা রোজ নাই গিলাস মন তো পিবে কোন গুড়া কো कौन कौन पे बरे गुडा कौन कोई हो दोगला দোগলা दोगला দোগলা বসে लगाए सेटिंग करने এ দোগলা পুজু না কইরা दोगला खाओ ना নালে मस्त गीत गोट लगा लोड करता দি গীত করে সেটিং করে কাজ করলে